हरजी भाटी बाबा रामदेव जी ने याद करता हुआ कांई फरमावे और लिखे, देखो। अरे हेलो सुणने बेगा पधारो, अरजी सुणने बाबा बेगा पधारो, अरे दीजो रे भगत ने गेलो, दीजो भगत ने गेलो, रामा राज कंवर थाने हेलो। ए हाँ, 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 हेलो सुणने बेगा पधारो, अरजी सुणने बेगा पधारो, दीजो भगत ने गेलो, अरे दीजो रे भगत ने गेलो, रामा राज कंवर थाने हेलो। ए हाँ, हाँ। जय हो। अरे बीज थावर रो जमो जगाऊंला, बीज थावर रो जमो जगाऊंला। राणी रूपा ने वायक मेलो, राणी रूपा ने वायक मेलो, रामा राज कंवर थाने हेलो। हे आ, आ, अरे हेलो सुणने बेगा पधारो, अरजी सुणने बेगा पधारो, दीजो भगत ने गेलो, अरे दीजो रे भगत ने गेलो, रामा राज कंवर थाने हेलो। हे आ, आ। तो इण प्रकार हरजी भाटी बाबा रामदेव जी प्रार्थना करे, केवे, हे बाबा, कलजुग रो पोरो है और दिनों दिन लोगों री भावना चेंज होती जावे और लोग केवे कांई सा समय चेंज हो गयो। अरे भाई लोगों, समय तो और वो है। सूरजी पहला उगता उठे रे उठे आज भी उगे। और अबार अगली कड़ी में भाई साहब पूनम जी माली साहब फरमाया कि भावना लोगों री वृत्ति चेंज वे, लोग के समय चेंज हो रियो है। क्यों पर देखने री बात है, पहला री टेम रे मांयने बूढ़िया मुकाम मंदिर बणावता, आगे लिखावता अतिथि देव भव। और थोड़ो समय आगे निकलियो, लिखावण लाग्या शुभ लाभ। और उण बाद में संस्कृत वालो मामलो ज्यादा आ गयो, लिखावण लाग्या स्वागतम। और उण बाद में इंग्लिश वालो मामलो ज्यादा आ गयो, लिखावण लाग्या वेलकम। और हमें सिटियों में लिखावे कुत्ते से सावधान, क्योंकि ज्यों ज्यों वृत्ति चेंज होती जा रही है। इण वास्ते हरजी भाटी केवे, हे बाबा, अरे सतजुग री थे नींव लगावो, अरे सतजुग री बाबा नींव लगावो, अरे कलजुग पासो मेलो, बाबा कलजुग पासो मेलो। रामा राज कंवर थाने हेलो। ए आ, अरे हेलो सुणने बेगा पधारो। अरे अरजी सुणने। रुपया, 50 रुपया, 100 रुपया, लाख रुपयों तक छूट है। और धर्म री जड़ हरी है। चिड़ी सांस भर ले गई, नदी न घटियो नीर, धर्म किया धन नी घटे, कह गया संत कबीर। इण वास्ते 2100 रुपया मैं दूं गौ सेवा में, और जो भी भक्तजन गौ सेवा देणी चावे तो वास्ते मैंने जरूर, ओ मौको बार बार नी मिलिया करे हो। इण वास्ते ओ गौ सेवा रो आपणे मिनख जमारो इण वास्ते ज मिलियो है कि भाई मनुष्य जूण में आ और धर्म करजो, पुण्य करजो, ताकि वो मिनख जमारो मिलियो सफल होवे। क्योंकि ओ मौको आपणे बार बार नी मिले, ओ गौ सेवा रो दान करणो मौको मिलियो है। आदमी हर तरह री गोटों दी देई, पार्टियां कर देई, लेकिन दान पुण्य तो आदमी वो ही कर सके जिणे वास्ते रे मांयने उणे पूर्वले भव री असी कमाई करेड़ी है। क्योंकि कवि लिख्यो, केवे संत सगराम आ माला मोटी बात, दीने जकां रो भाग वो फेरे दिन ने रात, फेरे दिन ने रात कमाई लागा भारी, के तो मोक्ष जावती नहीं तो मिनख जन्म री त्यारी। मोटे ठिकाणे जन्मसी दुनिया जोड़सी हाथ, सगराम केवे संसार में आ माला मोटी बात। इण वास्ते आज री इण भक्ति ने सफल बणावण वास्ते आप सब पधारिया हो, तो जरूर गौ सेवा रे वास्ते कीं न कीं देन जाइजो हो। क्योंकि कवि लिख्यो, बात में होकारो, फौज में नगारो, तोप में अंगारो और जागण में जयकारो। और जय बोलण रो मौको जागण सत्संग में ज मिलिया करे और दान पुण्य करण रो मौको और गौशाला में ज मिले हो। कोई दान ठेके में जाण उठे दान नी वे। इण वास्ते ओ मौको दान करणे वास्ते मिलियो है। तो जोरदार भाई साहब हमारे संगीत गुरुदेव जसवंत जी के लिए जोरदार तालियों से स्वागत, क्योंकि इनके सुपुत्र अनिल जी नागौरी ने बहुत ही सुंदर बाल अवस्था में पूरे राजस्थान में नाम कमाया। बोलो सतगुरुदेव की। देखो भाई, जय में कंजूसाई नी करणी हो, और जय बोलण रो मौको तो जागण सत्संग में मिलिया करे। कोई ब्याव री कथाई वे, उठे आपने कोई नी कहे, भाई साहब थोड़ी जय बोलो। अगर उठे कोई भूले में कर दे जय हो, तो पाड़ बैठो जो कहे, इण भाई रो दिमाग खराब हुयोड़ो दिखे। क्योंकि जगह री चीज जगह माथे फाबिया करे। कोई भी मास्टर घरूं बिल्कुल अंगाटो साफ होई तो आप कहो, आओ मैडम जी आओ, बिराजो। और कोई कलेक्टर घरूं आए जणो आप कहो, आओ कलेक्टर जी आओ। और कोई हासिली थानेदार रे घरूं आवे जणो आप कहो, आओ थानेदारनी जी आओ। हमें कदी फीतो लागी, लेकिन वा चीज और लारे आयोड़ा तो वा फाबे। और हासिला कोई फौजी रे घरूं आवे जणो आप कहो, आओ फौजण जी आओ। हमें पिस्तूल लेन कदे बॉर्डर माथे गया, लेकिन वा चीज उठे फाबे। और हकीकत में कोई डाकी रे घरूं आव जाओ तो आप इयां थोड़ी कहो, आओ डाकण जी आओ, क्योंकि वा चीज उठे नी फावे। इण वास्ते जय बोलण रो मौको आपणे रात की रात ही जय, सुबह कोई नी के भाई सा थोड़ी जय बोलो। बोलो गौ मात की। तो इण प्रकार हरजी भाटी केवे, हे बाबा, कलयुग रो पोरो है, लोग बिल्कुल गौ सेवा में भाग नहीं लेवे। इण वास्ते आप पधारो और लोगों री एड़ी मती फोरो, वास्ते रे मांयने आपरी भक्ति में गौ सेवा रे मांयने एकदम मगन हो जावे। जिण टेम रे मांयने सतयुग में लोग हा और किण प्रकार गौ री सेवा करता, भगवान री भक्ति करता, हाथों दान पुण्य करता, ओड़ी पासी लोगों रे मांयने भावना आप जागृत करो। अरे सतयुग री बाबा नींव लगावो, ए सतयुग री बाबा नींव लगावो, ए कलयुग पासो मेलो, रामराज कंवर थाने हेलो, हे हाँ, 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 हेलो सुणने बेगा पधारो, अर्ज सुणने बेगा पधारो। अरे दीजो भगत ने गेलो, दीजो भगत ने गेलो, रामराज कंवर थाने हेलो। हे हाँ, हाँ। जय हो। लावो ले लो भक्ति रे। जय हो। तो इण प्रकार ज्यादा समय मैं नी लेऊं, क्योंकि अनेक कलाकारों री हाजरी बाकी है और वास्ता रे मांयने समझ में आवे जणा तो थोड़ी बहुत तो समझ में आ जावे, क्योंकि अगली कड़ी में भाई साहब जी बहुत ही बढ़िया पूनम जी माली साहब आपने आ गौ सेवा रो जको मातरम हो जको एक छोटे समय रे मांयने आपने पूरो हमजा दियो, क्योंकि इंसान को इशारा ही काफी होता है। आप तो सब जानकार सज्जन विराजमान हो और इतनी म्हारी औकात नहीं है कि आपने मैं इण प्रकार एड़ो ज्ञान सुणाऊं, क्योंकि हूरजी रे आगे अगर बैटरी रो सिलको करियो हुवे तो वा कोई औकात राखे। इण वास्ते आप तो सब ज्ञानी सज्जन विराजमान हो, इण वास्ते सब भक्तों निवेदन है, वास्ता रे मांयने पधारिया हो तो आज री इण भक्ति ने सफल बणावण वास्ते गौ सेवा रे वास्ते कीं न कीं राशि प्रदान कर जाइजो। बोलो गौ मात की। तो हरजी भाटी केवे, हे बाबा, कलजुग रे मांयने अगर आपरा परसा रिया तो जरूर भगत गौ सेवा करी, हाथूं दान पुण्य करी, भगवान री भक्ति करी। तो हरजी भाटी केवे, अरे दोई कर जोड़ भाटी हरजी बोले, दोई कर जोड़ भाटी हरजी गावे।